राम राम जी सारया ने, हाथ जोड़ के न भाई, आप सब कैसे हो? आशा करती हूँ जी आप सब बहुत अच्छे होंगे। तो दोपहर के बज गया है 1 और मैं लग गई हूँ भाई चाय पीने ने। तो यो टाइम है नी मेरा जमा बिल्कुल भी नी बन्या टाइम देखे भी मन्ने नू बेरा लाग जे, हाँ 12-1 का टाइम हो रहा है। तो वे पहले मैं नहाई थी, फिर मतलब पहले सिर धोया, फिर नहाई और फिर है नी बाल बाद में बाए थे। फिर मैंने चाय पी के न जद लागी थी भाई अपने बालां ने बाहण ने। तो ये है नी बाल भी मैंने 1-1.5 घंटा ख़राब कर दे हैं बाहण बाहण में ही। तो आज मैंने दो तीन काम निपटाने हैं जी। तो मैं बाल बाह के और अपना नीचे आ गई थी और नीचे आके न भाई मैंने ये दो तो ये सलवार है नी, इनका मैंने गोज लगानी है। ज्यूकर बड़ी बडेरी लुगाई है तो गोज लगानी। परसों इसने सीम के धरया था नुए, तो मखा गोज लगाऊंगी। तो आधा में रह गई थी, इब इसकी पूरी कंप्लीट करनी है। या तो है गुलाबी सलवार और वो जम्फर पड़ा है इस सलवार का, तो वो भी सीम के तैयार करना था। और या है बेबे लाल सलवार, वा गुलाबी थी और या रेड है। तो इन दोनों का गोज लगानी है। वा बिना बेल्ट की सलवार थी, या बेल्ट की सलवार, तो बेल्ट में लगा दी है गोज। तो सुथरी ढाल लागी है बेबे इसका। तो या देखो, इसका नी दूसरा कपड़ा लगाना पड़ा क्योंकि इसका कपड़ा बचा नहीं था। तो इसका तो लागी है चैन और उसका बिना चैन की बनवाई है। ज्यूकर कोई मन्ने चैन दे जाए तो चैन लगा दूँ हूँ, नहीं तो बिना चैन की बनाई है। तो या देखो, इसकी भी कंप्लीट कर दी है, बिना चैन की है या गोज। तो या नी बिना उसकी बेल्ट की है। तो दोनों ये कंप्लीट होगी है बेबे। और इब है नी एक काम और रह रहा है, ज्यूकर बालकां ने कई दिन हो गए, गाजर का हलवा बना ले मम्मी, गाजर का हलवा बना ले। तो इब तो यो काम तो गया निमट और इब हो गया है शाम के बज गए हैं 4:30। तो बे मैं लाग गई थी शाम के खाने की तैयारी करने। तो नुए बेबे जाडे में है नी बहुत जल्दी टाइम निकल जा है, छोटे छोटे दिन हुआ हैं तो बेरा भी नहीं लगता कि टाइम कब चला जावा है पूरा दिन। तो आलू और गाजर की सब्जी बनाई थी रात ने और उसके बाद मैंने कोई वीडियो शूट नहीं करी। तो यो टाइम है सवेरे 7 बजे का और आज है सोमवार, सोमवार नहीं मंगलवार है आज, कल था सोमवार, आज मंगलवार है। तो वे आज मैंने ये गाजर है नी कुकर में घाल रखी, इनका तो मैं बनाऊंगी गाजर का हलवा। थाली ले ले। और यो बना दिया बेबे गाजर का रायता और मैंने कुकर में धर रखा है, उसका बनाऊंगी मैं गाजर का हलवा। तो दो चीज कंप्लीट। पकड़ा है। पूरा हम कर ले रही है। मेरे घर के मन्ने रेस मान कोन जाण देंदे। और बेबे, मन्ने प्रिंस पै यो कढ़ाइया मंजवाया था, क्योंकि मेरा हाथ में नी कई दिन हो गए ज्यूकर कंधे धोरै दर्द हो रहा है बहुत ज़्यादा। एक दिन मसलवा के आई थी, उसका थोड़ा सा फर्क होया 19-20 का, बाकी बेदां आराम नहीं होया है। तो कदे फेर फुर्सत में फेर जाऊंगी। तो प्रिंस पै कढ़ाइया मंजवाया था मन्ने नुए, मखा भाई तू मांज दे, मेरा हाथ में दर्द हो रहा है। तो इस छोरे ने जमा नू कसूती तरिया रगड़ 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 जमा नू कसूता मांज के धर दिया। तो बेबे वाए बात है, बच्चे नी ज्यूकर खाण पीण का मन करे नी इनका, तो ये काम कर देणी भी फटाफट नू है, भाई मम्मी यो काम कर दे, साइड दे। तो इस छोरे का कई दिन हो गए थे, अक मम्मी गाजर का हलवा बना दे। तो वे मैं बोली, मखा ले कढ़ाइया मांज दे, मेरा हाथ में दर्द हो रहा है। तो इन्होंने बोला, मांज दूंगा। जमा नू कस कस के रगड़ रगड़ के मांज दिया बेबे। और यो मैं नी 2 किलो दूध सुबेरे ले आई थी और इब चूल्हे पर धर दिया बेबे, लाकड़ी तो थी नी, बस गोसे गोस्या में काम चलाना पड़ेगा। तो दूध धर दिया बेबे गरम होण खातर। अभी मजा आएगा ना भिड़ू। बेली नागिन निकाली, मुन्ना बटोला लागला। बेली नागिन निकाली, मुन्ना। तो गाजर है नी उबल के न जमा न्यू सही होगी थी, मन्ने उबाल के न बणाया है। मखा भाई कद्दूकस कौन करेगा इसने, एक जोटा लगाओगे, ठंडे हाथ हो गए हैं सर्दी में। आज थी इनकी छुट्टी, तो फेर ये काम करदे नी जमा नी हिचकिचाए, तो इन्हें फटाफट जो मन्ने काम बताया नी वो सारा काम कर दिया। तो नीचे मोहित लगा था भाई झाड़ू झूड़ू का और सारा संभाल ले तू, तो उसने नीचे का सारा संभाल दिया। प्रिंस का काम जमा ला था भाई कढ़ाइया मांज ले, तो इसने कढ़ाइया मांज के तैयार कर लिया है। तो भाई ये भी गाजरी हैं जमा नू रंधगी है, तो इनकी फाड़ है नी जो वो उन्हें वो करण लाग रही हूँ, मिक्स करण लाग रही हूँ। तो उरे है नी, उरे चूल्हा पर धर राख्या मन्ने दूध, वो हो जाएगा नी गरम, उबल जाएगा, जद ही इसमें घाल दूंगी। बाकी बहनी बच्चां का इतनी उतावल आ हो रहे हैं, मैं कही बे वो साइड ते ही गाजर का हलवा, तो बे यो रंधदा हा रंधेगा। तो मन्ने ये मिक्स कर दी है इब सारी की सारी। तो वे दूध उबल के ना जमा तैयार हो गया था, इसमें उफान आ लिया था दो बे। तो ये मखा भाई भी उफान आ लिया है, तो मखा इसमें यो गाजर घाल दिया हाँ, और फिर ये गाजर भी और दाऊ मिक्स हो जाएगी दूध के में। तो 2 किलो दूध था बेबे और 3 किलो ये गाजर थी। तो आज गाजर का हलवा बनाने लग रहे हैं भाई। और ये सर्दी में है नी, तो देखो इन गाजरां का इतना वो हो रहा है, मतलब कि गाजर गाजर है, हर सब्जी में तो गाजर पड़ा है, गाजर आलू, आलू गाजर मटर, गाजर का रायता, गाजर का हलवा। तो ठंडी के मौसम में, जाडे के मौसम में तो गाजर का सीजन है, तो ये गाजर गाजर सारे सीजन गाजर ही रहेगी। तो वे मैंने गाजर में, इसमें हलवे में थोड़ी चीनी गेर दी है, थोड़ा हा घी, वो घी दिखाना याद नहीं रहा, तो इन्हें मिक्स करते रहा। 10 बजे लग गए थे, 11 बज के बने नहीं बिल्कुल। तो वे गाजर का हलवा बन के ना हो गया है तैयार। आ जाओ भाई, खा लो भाई गाजर का हलवा। तो सुबह है नी 10 बजे धरया था मैंने यो, मतलब 10 बजे कढ़ाइया धरया था चूल्हे पे। पहले दूध उबाला है, फिर गाजर होई है, मतलब गाजर तो पहले ही उबाल राखी थी। फिर नू है भाई दूध उबल देनी, उनका मोआ बन देनी बहुत देर लागे है, तो 2-2.5 घंटे लागे थे इसमें। तो मेरे बर्तन बार्तन सब कुछ नुए पड़ा है, तो सुबेरे सुबेरे मखा यो एक काम निपटा लियूँ हूँ आज तो। फिर बाद में देखूँगी भाई कासण, अर ना फिर ठंडा पानी था, जा गर्म पानी होंदा नी पहले, तो मैं कासण बर्तन मांज लेंदी सारे। तो गाजर का हलवा रेडी हो रहा है भाई, खा लियो जिसने खाना हो। तो रेडी है जी गाजर का हलवा। तो कैसी लगी भाई आज की वीडियो, आज का ब्लॉग? तो लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कर लियो भाई, अपनी राय ज़रूर दे दियो भाई। तो मिलते हैं जी एक और नए ब्लॉग के साथ, बाय।